हरि ओम भू ओम भुवः ओम स्वः नमस्ते रुद्रमन्यव उतो तैखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशूर घोरा पापकाशिनी तया नस्तन्वा संतमया गिरिसंताभिचाकशीः जामिखुं गिरिसंतहस्ते विवर्ख्यस्तवे शिवांगिरित्रतांकुरुमाय गुंशीः पुरुखं जगतो शिवेन वचसा त्वा गिरि साक्षात् वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असतो अद्यवोच दधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखको अहिंस सर्वाञ्जं भयं तु सर्वास्तु जातु धान्यो धराचिः पराशुवो असौजस्ताम्रो अरुणो तबभ्रुः सुमङ्गलः जय चैन गुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखागुं हेडयीमहि असौजो वसर्वति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशनन्नदृशनन्नुदहार्यः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके यथोजेयस सत्त्वानो हम तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयो रात्किनोर्जाम्मा जास्यते हस्तैखवः पराता भगवो वपो विजयन् धनु कपर्दिनो विशल्यो बाणवाङ्गुतो अनेसन्नस जाइखवो आबुरस निखङ्गदिः जाते हे तिरमीढुष्टो महस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्तमयक्षमया परिभुजो परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जैकुधिस्तवारे अस्मान् निधेहितं मावतते धनुष्टगुं शास्त्राक्ष सति खुदे निशीर्ज शल्यानां मुखा शिवो नः सुमना भवो नमस्ते आयुधाय न तताय विष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यान्तवधन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मानोक्षन्तमुतमानोक्षितं मानो वधीर्पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिका मानस्तोके तनये माने आयुखि मानो गोखु माने खुरीरिका मानो वीरानुद्रवामिनो बधीरि हविखमन्तः शदमित्वा हवामहे।